जय श्री गणेश भक्तों, कैसे हैं आप सब लोग। आशा करता हूं भले चंगे होंगे और मजे में होंगे। मैं पंडित हनुमंतलाल आप सभी को सादर प्रणाम। जय जय श्री सीताराम। प्यारे भक्तों, आपको बता दें, भगवान गणेश जिनकी पूजा अर्चना करने से व्यक्ति के जीवन में कभी भी कोई दुख संकट नहीं आता। आपको बता दें भक्तों, क्या आपके जीवन में दुख संकट बहुत ज्यादा है? आपके घरों में निरंतर धन की कमी बनी रहती है, आप बहुत ज्यादा दुखी रहते हैं, तो आपको बता दें भक्तों, आपको घबराने की बिल्कुल भी आवश्यकता नहीं है, क्योंकि आज हम आपको भगवान श्री गणेश का एक बहुत ही शक्तिशाली और बहुत ही ज्यादा प्रभावशाली दिव्य मंत्र लेकर आए हैं, जिसे केवल सच्चे मन से श्रवण करने मात्र से ही आपके जीवन में चल रही सारी समस्याएं हमेशा के लिए समाप्त हो जाएंगी। क्या आपके जीवन की आर्थिक स्थिति ठीक नहीं है? क्या आपके घरों में भी निरंतर धन की कमी बनी रहती है? क्या आप भी सब जगह से हार चुके हैं? आपको बता दें भक्तों, जब सब जगह से हार जाना तब इसे जरूर आजमाना। मैं गारंटी के साथ कह सकता हूं कि आज तक जिसने भी सच्चे मन से पूर्ण श्रद्धा और विश्वास के साथ भगवान गणेश की सच्ची भक्ति कर ली है, उसके जीवन का कोई भी कार्य आज तक अधूरा नहीं रहा है। यदि आप भी चाहते हैं कि हमारे जीवन का कोई भी कार्य अधूरा न रहे, तो आपको भगवान गणेश को प्रसन्न करना होगा। और भगवान गणेश को प्रसन्न करने के लिए हम आपको एक बहुत ही शक्तिशाली और बहुत ही ज्यादा दिव्य मंत्र लेकर आए हैं। यदि आज आप अपने सच्चे मन से पूर्ण श्रद्धा और विश्वास के साथ इस मंत्र का पूर्ण रूप से 108 बार जप कर लेते हैं, तो आपके जीवन का कभी भी कोई कार्य अधूरा नहीं रहेगा। आपको घबराने की आवश्यकता नहीं है। यदि आप किसी कारणवश इस मंत्र का जाप नहीं कर पाते हैं, तो आप अपने मोबाइल फोन में चलाकर इस मंत्र को पूरा 108 बार जरूर सुनें। यदि आप ऐसा ही कर लेते हैं, तो भगवान गणेश की तो अथाह कृपा आपके ऊपर बरसती है और आपके जीवन में चल रही सारी समस्याएं समाप्त हो जाएंगी। तो चलिए भक्तों, बिना देरी किए हुए इस महाबलशाली मंत्र का जाप शुरू करते हैं। लेकिन इससे पहले भक्तों, आपको बता दें कि कमेंट बॉक्स में जय श्री गणेश भगवान लिखकर अपनी हाजिरी लगाना तो बिल्कुल भी मत भूलिए। और ऐसे ही सनातन धर्म को आगे बढ़ाने के लिए हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करें। और यदि आपको वीडियो थोड़ी सी भी अच्छी लगे हो तो दिल से एक लाइक जरूर करें। चलिए इस महाबलशाली मंत्र का जाप शुरू करें। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम्। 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 एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं
विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं
विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं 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 विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं
विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं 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 विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं
विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं
विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम्
एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं
लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं
विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं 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 विघ्ननाशकरं देवं हेरम्ब प्रणमाम्यहम्।